बहुत पहिले के बात है। असुर राजा हिरण्यकश्यप बड़ा घमंडी रहे। वो खुद के भगवान समझे लगल आ चाहत रहे कि सब लोग खाली ओही के पूजा करे। लेकिन ओकर बेटा प्रहलाद भगवान विष्णु के सच्चा भक्त रहे। छोट उम्र से ही प्रहलाद हर समय नारायण नारायण जप करत रहे। राजा कई बेर समझवलस डरवलस, लेकिन प्रहलाद आपन भक्ति छोड़ल नाही। हिरण्यकश्यप के बहुत गुस्सा आयल। उ प्रहलाद के मार डाले के कई कोशिश कैलस। कभी पहाड़ से गिरवाइल, कभी सांप से कटवाइल, कभी जहर पियावल, लेकिन हर बेर भगवान विष्णु प्रहलाद के बचा लेहलन। आखिर में राजा आपन बहिन होलिका के याद कैलस। होलिका के वरदान रहल कि वो आग में जले नहीं। योजना बनल कि होलिका प्रहलाद के गोद में बैठा के आग में बैठी। होलिका सोचल कि आज प्रहलाद मर जाई। लेकिन जैसे ही आग लागल, भगवान विष्णु के कृपा से प्रहलाद सुरक्षित रहल आ होलिका खुद जल के भस्म हो गई। ई घटना सिखावेला कि सच्चाई आ भक्ति के हमेशा जीत होला, आ अहंकार के नाश जरूर होला। यह खुशी में ही हर साल होलिका दहन आ होली मनावल जाला।